बोले, भाई साहब, दूध दो प्रकार को है। हमने की, कैसो? बोले, एक दूध है 40 को, एक है 50 को। हमने की, दूसरो कितने को है भाई? बोले, दूसरो 50 को। हमने की, ऐसो कै, दूध तो एक ही जैसो नहीं होतो, ऐसो तो नहीं है कि कारो 50 को हो और सफेद 40 को, ऐसो कै होगो? बोले, बस बात जा है कि एक में पानी मिलो, एक में पनिया है। आप लोग ऐसे आ जाना बैठे, एक हमें वहाँ देखने, वहाँ बैठे, कैमरा है तो। हमने इनसे कही, सुर में है कि भौजी हमें पिबा दो दूध। अच्छा। पूजनीय पटेरिया जी ने ये गीत गाया है और वो हमारे बुंदेलखंड के सम्राट थे। वास्तविकता में बुंदेली को उन्होंने जन्म दिया है। एक बार आप सभी से निवेदन है कि पटेरिया जी के लिए जोरदार तालियां बजाएं, उनकी आत्मा शांति के लिए तालियां बजाएं, क्योंकि वो हम सब कलाकारों के लिए जनक हैं। उन्होंने बुंदेली विधा दी है, हम सबके गुरु हैं। इसलिए हम एक दो गीत तो जरूर, स्वाभाविक है, हम यहाँ से कहीं भी जाएं, लखनऊ, रायबरेली, वहाँ भी उनके गीतों की मांग होती है, तो उनका एक गीत गा रहा हूँ, सुनिए आप। सुनो भुज्जी। कह तो बोलो लाला। बोलो लाला। जो भी हमें सिखाने आए। हाओ, ज्ञान तो बांटने आए। हमें मतलब सब सिखाने आए। सब नहीं, कछु। कछु सिखाने आए, वही तो हमसे कछु सीखो, सब ना सीखो। के भौजी हमें पिबा दो दूध, नाप के दे दो दो पौआ। भौजी हमें पिबा दो दूध, नाप के दे दो दो पौआ। अरे दे दो दो पौआ, भौजाई दे दो दो पौआ। के दे दो दो पौआ, भौजाई दे दो दो पौआ। के भौजी, लाला। ए भौजी, ओ भुज्जी। के भौजी हमें पिबा दो दूध, नाप के दे दो दो पौआ। लेकिन सुनो। जी। आपने कही कि भौजी हमें पिया दो दूध, नाप के ले लो, दे दो दो पौआ। जी हाँ। कुछ तन तन से लायका बैठे, कितने जल्दी हंस गए। हंस। इसे कि लाला पी लो मोरो दूध। एक बार और इस लाइन को आपके मुखारबिंद से हम लोग सुनना चाहेंगे। बोलो, कैसी मोड़ी? सुनो। बोलो। कि लाला पी लो मोरो दूध, नाप के ले लो दो पौआ। आगे की बात नहीं, उतई की करो। बात वही होन दो तुमने। लाला पी लो मोरो। भैंसिया को। नहीं तो भैंसिया क्यों कह रहे हैं? तो आप जो कहते कि लाला पियो भैंस को दूध, के लाला पियो गैया को, के लाला पियो छिया को, के लाला पियो गधा को। गधा को भी होता। तो कान में बिलो को, हमें काने कछु तो गधा केवगो सो केवगो। बोलो, ऊंट को कह देते तो चल जाते, लेकिन गधा को हमने आज पहली बार हम बताएं, एक काम करो भौजी। बोलो। अच्छा, आप लोग समझदार बैठे हैं, इतने जन में से को है कि जो दूध बांटत रहो? आपने बांटो दादा? महाराजपुर मलारा गए कि कहूँ दूध देवे? कहूँ नहीं दो आप? मतलब इतने कहूँ ने दूध दऊ नहीं है? आपने दओ तो है, बे कह रहे दओ तो है, लेकिन नाम आपने दओ? इनके लाने तालियां बजाओ, इनने दूध दओ। कह रहे दओ तो। अच्छा, जो बताओ कि आदमी अगर दूध लेके जात है नौगांव छतरपुर, जिन लोगों ने बांटत है, तो उए का कहो जात के दूध वालो आ गओ। अगर इन्हें पहुंचा तो का कहें? दूध, दूध। बिल्कुल सही बात है। नहीं, लुगवा दूध वालो, लुगाई दूध वाली। अब जैसे लुगाई छैया को दूध ले, गैया को दूध ले, भैंसिया को दूध ले, तो फिर का कहो जाए? तो भी दूध वाली कहो जाए। नहीं। और का? पढ़ी लिखी नहीं है तुम, बहुवचन का प्रयोग हो गया है। एक वचन, द्वि वचन, बहुवचन। क्या? हाँ, बताओ। दूधन वाली। जे है, देखो अपनी बुंदेलखंड में जे संस्कार होना चाहिए तुम्हारे जैसे आदमी के अंदर। एक काम करो बेटा, कि धरो बाल्टी मोरे एंगल, देखो नजर पसार। आप जोन बाल्टी में दूध रखे हो, धरो बाल्टी मोरे एंगल, देखो नजर पसार। ओ पतरो है के गाढ़ो भोजी, पतरो है के गाढ़ो भोजी, लेऊं गज्जा। काए उंगरिया डालबो जरूरी है का? बिल्कुल। कोनो जरूरी नहीं है। आप धुतियां लेती हैं तो कैसे लेती हैं? पहले उसको ऐसा देखती हैं कपड़ा को। काए जे चीजें फटो तो नहीं है, सही है। कपड़ा को देखा जाता है। जो चीज जैसी, जैसे अपन तिली लेंगे काउलो से, तो वे चौरी से नापो जे है या तखरिया से नापो जे। दूध हाँ दो चीजन से बढ़ जाता है। अच्छा। एक तो कहूंगा ये डरवाओ, तो ऊ डरवाओ जो ऐसो हो, देखो। थर्मामीटर। कैसो नहीं डरवाने, ना होगा, क्या डरवाने, नहीं ऐसो डरवाने। तो फिर ऐसे में दूध बिक नहीं सकत, को खरीद नहीं सकत। ना लियो जो। काहे? तो वो दूध ना फट जाए, पागल है, दिमाग खराब है, कैसा? कैसी बात है? कि धरो बाल्टी मोरे घर, मोरे घर, मोरे घर, मोरे घर। कौन राग में सुनने जो गाना हम वही में गाए थे। कि धरो बाल्टी मोरे घर, देखो नजर पसार, वो पतरो है के गाढ़ो भोजी, लेवो गैया डास भोजी। ए भोजी, ए भोजी, के भोजी, के भोजी, हमें पिबा दो दूध, नाप के दे दो दो पौआ। शॉर्ट में कह दो बच्चा। सुनो। जी। अरे अबई बियानी भैंसिया मोरी दूध कढ़त दो सेर। ये मेरी सुनो। हाँ, सुनो। अबई मतलब कब है? 2 घंटा पहले बियानी? नहीं, एक दिन पहले। तो वो दूध निकल सकता है। भैंस या है और थोड़ी है। अब हम प्रवचन कर सकत कि नहीं कर सकत? बस तो कर सकते हैं। बोलो। तुम्हें जो पता नहीं है कि तेली के दिन आलो कड़क। अब मड़ा लो भैया। अब आसाराम बापू जी तो फिलहाल में तो नहीं है आश्रम में, नहीं तो बेटा तुम्हें उते पहुंचा देते, ज्ञान तुम्हारा चुचात पे तो। नहीं, आप तो आसाराम बापू से बढ़ के हो। हम नहीं हैं। पूरो ज्ञान तो सिखा रहे। हमारा ज्ञान तुम्हें कब मिले, जब तुम हमारे अंदर रहो। जब तक ज्ञान आदमी के अंदर ना घोंसो ना, तब तक ज्ञान का पकड़ाता है अंदर। अच्छा। नहीं, हकीकत बात है। आदमी के भेजा में ज्ञान बैठो जा। इसे सुनो। अरे अबई बियानी भैंसिया मोरी दूध कढ़त दो सेर, और देओ ने पनिया तुम खा लाला। अरे देओ ने पनिया तुम खा लाला, लगा के देखो मेर। सुन लाला, ए लाला, हाँ लाला, पी लो मोरो दूध, नाप के ले लो दो पौआ। इनको दूध बेहतरीन है, बहुत लोगन ने बताओ। अच्छा। आपका दूध एकदम टन्न है, बेहतरीन। दयाल, हमें गांव वालन ने बताओ, इन लोगन ने खूब बताओ कि भौजी को दूध इतना मस्त है। भौजी को के भैंसिया को? अब तुमने कहा कि लाला पी लो मोरो, लाला पी लो मोरो। क्या बात है! ये बात है। तना और अच्छे से बता दो। हम बेड़नी है का? तुमने हमें बहुत समझ लो कि भैया कहाँ के जन भैया ऐसे ऐसे। वो थोड़ी है हम। हम कौन जो कहे के लुगाई आओ? थोड़ी बात कर रहे हैं हम। काहे? बोलो। गांव भरे में तोरे दूध को। अच्छा। आपका दूध इतना बेहतरीन है। गांव भरे में तोरे दूध को फैलो खूब हल्ला। और भाई साहब, आप अगर चाय बनवाओ तुम, तो अपने कन को दूध न डालिए। अबे मिल सकत? अबे। तनक सुन चोदू को क्या करे यार? भैंसियन में? अबे नहीं मिल सकत। गांव भरे में तोरे दूध को, गांव भरे में तोरे दूध को, तोरे दूध को, तोरे दूध। गांव भरे में तोरे दूध को फैलो खूब हल्ला। आप काऊ है ना गई? हेलो। अबे तो आप काऊ है ना दइयो दूध, हमारे दयाल है दे दइयो। कैसो उस व्यक्ति का 1.5 महीना हो गयो जब मूड़ निमट रहो। तनक सो दूध और भैंसिया को गोबर तनक सो मूड़ में लगावे के लाने। बेहतरीन। अच्छा। गांव भरे में तोरे दूध को फैलो खूब हल्ला। अरे भुन सारे दिन डूबे देती तुम तो खुल्लम खुल्ला। लेकिन सुनो। जी, बोलिए। अरे तनक काढ़ लो अपने हाथन, पी लो मुँह लगा। काहे हम पड़वा हैं का जी के सीधे जाके मौका है। तुम्हें हम पड़वा दिखा? आप हमें पड़वा से 20 लग रही है। मतलब पड़वा से 20 का कहा? मतलब पड़वा से बढ़ के। मतलब पड़वा के पड़वा से 20 और कछु कहो तो है? वही पड़वा ही कहाँ है? पड़वा से बढ़ के लग रहा है। अब कुट जाना तुम्हें। अरे तनक काढ़ लो अपने हाथन, पी लो मुँह लगा। ओ नए ग्राहक हो तुम तो लाला, हाँ नए ग्राहक हो तुम तो लाला, पी लो जी भर जाए। सुन लाला, ए लाला, ए लाला, पी लो मोरो दूध, नाप के ले लो दो पौआ। लाला, पी लो मोरो दूध, नाप के ले लो दो पौआ। अरे भौजी हमें पिबा दो, दूध नाप के दे दो दो पौआ। कि भौजी हमें पिबा दो, दूध नाप के दे दो दो पौआ। अब